जय जोहार, जय छत्तीसगढ़, सीताराम सब संगवारी मन ला। मोर यूट्यूब चैनल सीजी व्लॉग्स रानू में आप मन के स्वागत हे। संगवारी हो, जैसे कि आप मन ला पता है, मैं मम्मी यहाँ आ गए हूँ कल के, है ना। तो अभी दोपहर के 2:30 बजत हे, मैं सोए रहे हूँ, मुझे आँख सूजे सूजे टाइप से लगत हे। और अभी हमन हा गाँव के लिए निकलत हन संगवारी हो, एती बर रेडी होत हे, सब पैकिंग वगैरह चलत हेबे, है ना। हाँ, हाँ, काला? हाँ, वही वाला डाल दे रहा। ये दे, मोर भाई ये एती बर अरसा रोटी खात हे। अभी मैं पापा निकलत हन। ये दे मोर पापा। पैसा रखे हैं ना? रखे हैं। ये दे घर से निकल गया। बहुत ज़्यादा धूप है। 3 बज गए ना पापा, 2:30, अतना धूपे धूप निकलत हे। मोला प्यास प्यास लागत पापा, गन्ना रस पीहूँ मैं। रोड में आ गए हैं, एती बर गन्ना रस बनवा। चश्मा। तुम निकल गए नहीं हो? त कैसे? फोन लगा था। त तैयार होकर के फोन लगा है ना। कल कैसे? है? वीडियो, वीडियो लगाए बस। ये दे। तो हमन तो आ सकते हैं। अभी मैं चाचा घर आ हन, ये मतलब घर के लेगना है। अभी गाँव नहीं पहुँचे हैं संगवारी हो, चाचा घर आ, नोनी मन ला पकड़ के लेगबो। अब यहाँ से भी निकलत हन दादा के लिए। वाह दे, नवा सैंडल खुलत हे। ओला मोला दे दे बहिनी, मोला लगथे पहिन लेबे। मोला नवा रे, एक हफ्ता बस होथे। ये दे, सामने में तालाब है। छेका के तो तालाब नहीं दिखे ढंग से। ये दे, चिया मिया मन। ए संगवारी हो, मोला जबरदस्ती तरिया में लेगत हे बे। मोला पानी नहीं देवत, तरिया में गोड़ धो। ये दे, ये पचरी नया बनवाए हे हमर चाचा मन हा। काली परन दिन बनाइस ना, फोन लगा रहे हूँ, परन दिन तो बनात रहिस एला। ये दे, नीचे तो दर्री दीदी, गड्ढा वड्ढा नहीं ज्यादा। हैं? नीचे दर्री है? तो पानी हटाई तो फिर ऊपर थोड़ी बना नीचे में। हाँ। पानी हटाई तो पत्थर डाल के। तब बड़ डुबकत हवे तेहा। तब इतना आजा साल उनका जन से पैर करते हैं। ऐसे। दर्री नहन की से। मोला तरिया देखाय लाने हे, मोर नानचुन बहिनी हे। संगवारी हो, फाइनली हमन ह गाँव पहुँच गेन दे। मोर बहिनी मन बइठे हे, खात हे। अरसा मोला टूंग दिखात हे। मोर बर मम्मी दी, मम्मी बांटत हे। का बांटत हस ना? पंखा चालू कर, बहुत ज्यादा गर्मी है। ये दे चाची चाय लेके आत हे, मैं भी पीहूँ। ये दे चाय वाली चाची। मोला भी दे माँ। अउ एती बर ये दे चाचा, पापा, दादा बैठे हे बाहर में। बहुत ज्यादा गर्मी है यहाँ। ओमन पी डरे, मैं दे डरे हूँ। चाय नहीं बनाए, चाय लगाऊँ तो कम हो, ज्यादा हो गई। है? रहा नहीं कुछ नहीं। अरसा रोटी। मोला ले बर गिसे त मोर माँ ह अरसा रोटी बना के भेजे रहिस संगवारी। काला? हॉटस्पॉट। हाँ, ठीक है ना, पहले मोला आराम ले, सब चाय पिया। संतरा। केला। सबसे पहले प्रीति, मैं पानी दे दूँ। अभी कर बैठ, खाबो सब। ऐसा नहीं होते रे आप मन ला। गुलगुला भजिया हे, कहात रहे हो, धोखा हो गई साला। कोरबा गे रिहिस कबड्डी खेले बर। दिखा दे फेस, फेस दिखा, दिखा दो। ये देख खिलाड़ी। ओला बंद कर ना। संगवारी हो, मोर बहिनी कबड्डी खेले बर कोरबा गे रिहिस हे, वो सेकंड नंबर में आए हे, है ना? का मिलिस हे? मोला नवा ट्रॉफी मिलिस हे, जर्सी मिले हे। ते एती बता ना। एती बता दे, एती बता ना। अल्लाह जानते। जगदलपुर में जूता हो गए। जावे ट्रॉफी अच्छा मस्त संगवारी हो। मम्मी ह चावल फुनत हे, खाना बनाही अभी तक। और मोर नन्ही बहिनी ह प्याज काटत हे। ये दे, पूरा उड़ात हे, पंखा चलत हे ओकरे तसला मन प्याज के, है ना। और एती बर चाची ह खाना बनात हे। हाँ, ये दे चाची खाना बनात हे, एती कटहल के सब्जी, अन्ना दे दे, आलू डाले हे अभी। खिड़की लगा देथों, मच्छर मन आही। अरे, हाँ, कीड़ा मन आथे। एकर एक छा टूट गे मम्मी, खिड़की के जो पकड़े के रिहिस ते। ये वो आहे घर के पास में धान रबी फसल, तो जो छोटे छोटे कीड़ा रहिथे ना, ओमन ह अतना टाइम आथे लाइट के अंजोर में। 1 मिनट लगा दे। वाह, मोबाइल चला रहे। स्पेशली रूम में आके ना मोबाइल प्रेमी हे ना। एती बर ए दे, हमर नन्ही बहिनी ह प्याज खन के, प्याज ला काट के पानी में बोर के रखे हे। ते प्याज भाजी सुधर गे, प्याज भाजी भी बनही अउ कटहल भी बनही, है ना। ए, दरवाजा लगा दो का मम्मी, पूरा आत हे उती बर। छिपकिली, एला लगा दो। कुची कुची काटत हे। बर जात हे। प्याज भाजी धोए बर। किचन में धोबे? मैं ओती जाते का कहा दे। नेने, कुछ बोल दे। मैं झाड़ू लगा रहे हूँ, मोर बहिनी हा पानी निकालत हे, अउ मोर प्रीति बहिनी हा चटई बिछाइस हे, मोर चांदनी बहिनी हा पानी निकालत हे, अउ मोर निन्नी बहिनी हा भात ला पुरसही। ना, ना, नहीं, यही दे। एती बर मोर मम्मी खाना निकाले के तैयारी करत हे। दे। अब ये दे पापा मन आज खाना खाए बर, खाना पीना खा लेथन, ओकर बाद मिलथन, आप मन बने रहो। ये तो चाचा खाना खाए बर। संगवारी हो, खाना पीना खा के बाहर में बैठे हन। लाइट के अंजोर उतना दूर नहीं जात, तेकर सेती अंधियार अंधियार दिखत हे। ये दे। संगवारी हो, हमन ह रूम में आ गेन। ए दे, हमर चारों बहिनी, रूम हरे एहा बहिनी मन के, चारों के सोवा। ए दे, चलाए नहीं? हाँ। तो आज के वीडियो बस अतनी तक रहिस संगवारी हो। उम्मीद करता हूँ आप मन ला पसंद आई, पसंद आई तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब में कंजूसी नहीं होना चाहिए। मिलथन अगला वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, राधे राधे, गुड नाइट। गुड नाइट और शुभ रात्रि, गुड नाइट। गुड नाइट। ठीक है, मिलते हैं अगले वीडियो में।